चलो, बहुत बहुत धन्यवाद। दे दे, ई साइड बैठा। मटन भौजी के भी को और के को, वो तो खात है ना। केने आला भौजी बैठा। ठीक है, नमो काटबो। ए ओजू, तो मामन के लीले रहते ले। मोर मां ने को बिन काटलू तो भौजिया। राजू नहीं है। और लपट नहीं बड़ा लागे। राजू, तू तो खाई। आ भात खाइबा। चाबे के नहीं पारत है मोर काका बूढ़ा जाते। आगो वीडियो बना खाइबा। वीडियो ए दे, ए दे। चिकू ए शंकर, आओ आओ हिना। बहुत खुश की बात है, एंजॉयमेंट लगी हमारे बनाई। छोटा मोटा एगो हमार परिवार मिलन समारोह जेके कहल है, 2022 हमें मनाई। मिलन समारोह में शामिल ही मके आशा और विश्वास लागेला। अगर लोग रहे तो साथ देते रहो और सब मेजोरिटी एकता एहन के भी बनल, तो हमरे मन हर साल ई प्रोग्राम के जनवरी या फरवरी में हमरे मन जहिया जहिया सुविधा मिली, सबकर मतामत से हमरे मन ई प्रोग्राम के करते रहो। विशेष करके मिलन समारोह बहुत बड़का मायने रखेला, काहे कि भेदभाव एकता के छोड़ के हमरे मन एकता के बनाए रखब, काहे कि हमरे मन जैसे मेजोरिटी है मोर भाई भाई हमरे मन सब मिल के हमरे मन उड़ीसा झारखंड जैसा भी जहाँ भी प्रोग्राम रहा जाए, तो सेकर विशेष हमरे मन हमार रिझवान सबसे रिझवान भाई बहन के एगो मिले पर बहाना मिलेला, एगो मिलन समारोह उपलक्ष्य में हमरे मनाई सब एकत्रित भेला। मैं आशा और विश्वास करबो, सहित मोके उम्मीद लागेला, काहे कि ई रूप भाई छोटा बुझाते बहुत बड़का रूप दिखाई कर देते। हमारी मिलन समारोह में बहुत आदमी जुड़े लागे चेष्टा करत है, लेकिन वो मने सासे नहीं पारत है, चाहे बोले नहीं पारत है, लेकिन उसमें कोनो बात ना है। हमरे उम्र के भी सीधा उम्र भी हमारे संगे रहबे, हमरे ऐसा विश्वास करेला। आज हमरे जोन के रोड के बीच में प्रोग्राम लगातार में देखा थी, ई सबसे सहयोग से प्रोग्राम है। जैसे इस साउंड में हम दोनों के में कोजा भाई कोजा बेटा रामदेव बाबू, वो भी गुरु योगदान है, घुना महतो गुरु योगदान है, किनू कर गुरु योगदान है, शंकर सिंह कर गुरु योगदान है, हमार भाना सिंह सर ऊपर तो कहले नहीं जाए, बहुत बहुत स्टेट सोपेरा हमने के साथ देते रहे, नाटिया सोपेरा साथ देते हैं, वो देते रहो, सुनेगा भी है। और मनीषा भुला कोई बात नहीं, सब सहयोग है, सब सहयोग देते रहना। और ये भी बहुत साथ देना हमारे के हर प्रोग्राम में इच्छुक रखना। छुटुआ है, नबीना है, बद्रीनाथ है और सुनील बाबू है, कार्तिक है, मुना है और जो भी जो सबके हम तहे दिल से धन्यवाद देते, काहे कि रुचि रखे चाहिए। आज हमरे मन रुचि रखब, हमर सामाजिक के हमें जाने पर। अपन झारखंड में निकल है, जे नाची से बाची। सही बात है, जे नाची से बाची, जे नाची से नहीं बाची। शुगर रहते, गैस्ट्रिक रहते, तो सारा किसी से बीमार निकलते। नाच देखे रही शरीर में फुर्ती रही, शरीर से पसीना निकलत रही, काम धंधा रही, तो बाँचबे ही करे। तो लो हमरे मन बहुत जल्दी हम प्रोग्राम को शुरू करब। और हम बंदना में आज के इस प्रोग्राम को शुरुआत करेंगे। रामदेव भाई के बोला आओ आज के इस प्रोग्राम को शुरुआत करब। एकदम जोरदार ताली बजे चाहिए पिकनिक समाज। कोजा साउंड मंडप मन संपर्क करब प्रोग्राम कर लागे। आओ भाई बात जितना भी सुंदर साउंड सब कोई जय करे चाहिए। आओ आओ सब संपर्क।